वहाँ के वचन दिले बनी, प्रतिज्ञा पत्र दिले बनी कि जब हम विधायक चुनल जाए तो एजा वहाँ के आवास बनी। आ एगो नया बात बताओ तनी, जौन पहलों से रुआ जानत हो कब वहाँ के बेटी के बियाह यही विधानसभा में राजू राय के बेटा से भइल बा, तो जे अपन बेटिए विधानसभा में दे दिले बा ओकरा कहतनी कि महाराज 2 लाख वोट पोल होता तो 1.25 लाख समझी कि डॉक्टर असीम कुमार हवन, आ 1 लाख वोटवा में ई सारा लोग कोशिश करता रियाज बनावता कि 2 नंबर पर के रही। कितना लोग के जमानत जब्त हो तो बताइए। असीम कुमार राय साहब बानी रौरा क्षेत्र में 3 तारीख के निर्वाचन होखे के बा। 3 तारीख के दिने पहले मतदान करे जाई, ओकरा बाद लौट के आई तो जलपान करी। आ कमल के निशान वाला ईवीएम में जौन बटाम लौके कमल के निशान वाला के सामने अपन अंगुरी दबाई। सही बा कि इतना बड़न जनसंख्या बा, बहुत लोग के अभी नइखे बनल, लेकिन ई मानत न बानी कि औरी कौनो सरकार में 70 साल में जौना गति से बनत रहल मकान ओकरा से तेज गति से इजा मकान बनता। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर, वह देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी उत्तर प्रदेश के जनपद कुशीनगर जिला में, और कुशीनगर जिला के 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र। और हमारा साथ में जब दाहिने साइड में बैठल बानी, यहाँ के जितना तारीफ कल जाओ कम बा। यहाँ के अरविंद पाठक एडवोकेट और पूर्व जिला उपाध्यक्ष वरिष्ठ भाजपा नेता जनपद कुशीनगर के बानी। यहाँ से विधानसभा चुनाव पर तमाम बातचीत करब हम कि ये बेरी के चुनावी सरगर्मी का माहौल बा जो 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र के, चाहे उत्तर प्रदेश में तमाम बातचीत करब। सबसे पहले एडवोकेट जी, वकील साहब, हमारा चैनल में स्वागत बा। बहुत बहुत धन्यवाद आपको जी। पहल का सवाल ही रही कि विधानसभा चुनाव के सरगर्मी बढ़ गई बा और हर एक पार्टी से प्रत्याशी आ रहा बड़े, का लगता है ये बेरी 331 तमकुहीराज विधानसभा क्षेत्र में के बनी विधायक तमकुही विधानसभा से? देखिए, तमकुहीराज विधानसभा पहले तो यह संयुक्त जिला जब कुशीनगर देवरिया एक था, भोजपुरी में जी, तो तमकुहीराज विधानसभा के पुरनका नाम से वही रहे जी। जिला बनला के बाद जब 13 गो विधानसभा रहे देवरिया जिला में, कुशीनगर जिला जब बनल तो एगो विधानसभा बढ़ गई परसीमन में 14 गो हो गई। आ ये सेवरही जौन विधानसभा बा एकर नाम बदल के तमकुहीराज हो गई। तमकुहीराज विधानसभा भइला के बाद काफ़ी पूर्व से सन 1991 आ 1993 में भारतीय जनता पार्टी एजा चुनाव जीतल रहे। MLA अपना कमल के फूल के निशान वाला बनौले रहे जी। संजोग बस सौभाग्य से या दुर्भाग्य से पार्टी 93 के बाद भारतीय जनता पार्टी एजा चुनाव ना जीत पौलस जी। ए बेरी 2017 से जौन पूज्य जोगी जी के सरकार चलता, अब 22 में चुनाव फिर होके जाता। तो 22 में भारतीय जनता पार्टी के गठबंधन 3 गो दल के बाटे, जैसे निषाद पार्टी डॉक्टर संजय निषाद के, सोनेलाल पटेल जी के जो लड़की अनुप्रिया पटेल जी बाड़ी उनके अपना दल सोनेलाल से जी। तो ये दोनों जना से जब गठबंधन भारतीय जनता पार्टी कैले बिया तो NDA एक नाव धराइल बा। तो NDA के प्रत्याशी में चूँकि पिछली चुनाव में 2017 में डॉक्टर PK राय साहब एजा निषाद पार्टी के उम्मीदवार हो गए जी, आ 29,000 से कुछ ज़्यादा वोट पा गई। भारतीय जनता पार्टी के कैंडिडेट एजा जगदीश मिश्र उर्फ बाल्टी बाबा रहले जौन हार गए। वोट तो 41,000 से ज़्यादा रहे, लेकिन चुनाव लूज कर गए। अब डॉक्टर संजय निषाद साहब के गठबंधन के कारण ई सीट भारतीय जनता पार्टी गठबंधन के सहयोगी डॉक्टर संजय निषाद के दे दिलस। डॉक्टर संजय निषाद अनुप्रिया पटेल जी के गठबंधन से ई भइल कि संजय निषाद साहब ही कहले कि जहाँ उनके सिंबल के प्रचार ज़्यादा होई तहाँ वो तो उनके सिंबल और भोजन भरी थाली ऊपर चुनाव लड़ी हैं। आ जहाँ कमल निशान जे चाहत हुई तो कमल निशान पर चुनाव लड़ी। बिल्कुल। तो तमकुहीराज विधानसभा में जौन माननीय अमित शाह जी आ माननीय संजय निषाद जी से वार्ता भइल, वो वार्ता में तय भइल कि एजा तमकुहीराज में प्रत्याशी डॉक्टर संजय निषाद के रही, निषाद पार्टी के, लेकिन सिंबल जौन बा भारतीय जनता पार्टी के कमल निशान रही।
ठीक वैसे ही ये जिला में खड्डा बटा है जौन विवेकानंद पांडे भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता हो उ चुनाव लड़ता तो उ भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता लेकिन ओकर निशान जौन बा उ भोजन भरी थाली संजय निषाद के बा उ जगह लोग उहे माने पहचानता ओजा जी। कैंडिडेट एनडीए के विवेकानंद पांडे खड्डा भी हैं और एनडीए के कैंडिडेट तमकुही राज से डॉक्टर असीम कुमार राय साहब भी हैं। जी। लेकिन डॉक्टर असीम कुमार राय तमकुही में कमल निशान पर मुहर लगेगा इनका चिन्ह है और खड्डा वाले निषाद पर एनडीए गठबंधन का भोजन भरी थाली पे भोजन भरी थाली पर लगेगा। और रामकोला विधानसभा में और रामकोला विधानसभा में ऐसे समझौता हमने नहीं कहू तो और जगह कमल के निशान बाटे हर जगह कोनो हर्ज नहीं खे। अब एजा जी रउआ खुद सामाजिक समीकरण आ 2017 से 2022 के कार्यकलाप जी ई देखला से आम जनता में ये जातिवादी आ परिवारवादी जौन राजनीति के एगो बयार बह रहा लंबा समय से पिछला 1990 के बाद से उ बयार अब की पारी खत्म हो गई बा। का है जब 2014 में माननीय मोदी जी के सरकार बन गई तो उ गरीबन के संकल्पित सरकार रहे, गरीबन खातिर बन रहे आ गरीब के सरकार रहे आ गरीब के एहसास हो गई बा कि मोदी जी के नेतृत्व में ही देश में गरीब के कल्याण हो सकेला। तो महंगाई आखिर में काय बढ़त हटे एकरा पहले महंगाई इतना कम रहल हुए हम मजदूरी के हिसाब से नहीं महंगाई में पूरा दुनिया जब कोरोना के चपेट में आयल हो आ कोरोना रुआ जानत तानी कि 100 बरिस में सब ई आयल आपदा बानू जी अमेरिका सबसे बरियार देश आ बड़हन देश आ आगे देश विकसित कहाला नु जी आ विकसित देश आ इटली जौन स्वास्थ्य सेवा में नंबर 1 मानल बा दुनिया में उ फेल क गईल आ भारत वर्ष जौन बा अपना 125 करोड़ से अधिक जनसंख्या वाला देश उ बाँच गईल इहे कम बुझतानी। लेकिन जोगी जी कहले कि हम हर एक युवा के जे 125 करोड़ युवा के रोजगार देम प्रति साल लेकिन 3 साल से लगभग भर्ती ना भइल मान ली कि कोरोना तो 2 साल से 19 आवत 2019 से एकरा पहले तो भर्ती होके चाहिए कितना भर्ती भेल अपना कुशीनगर जिला में 2012 से 2017 के भर्ती हुआ मालूम बा मायावती के काल 2007 से 12 ले आ 2012 से 17 ले माननीय अखिलेश जी के ये दोनों कार्यकाल में जितना भर्ती अगर भइल बा 1.5 लाख के तो वो 10 साल से ज्यादा भर्ती 5 साल में भइल बा उ 5 साल में 4.5 लाख सरकारी नौकरी आ वो नौकरी में एको पैसा घूस कोनो लड़का के नहीं खे लागल। आ पिछला सरकार के नौकरी एगो घर से लिस्ट बन के आवे आ लिस्ट बन के दे दियल जा IAS IPS आ चाहे नियुक्ति अधिकारी के वही के नियुक्ति हो जा उ कैसे नियुक्ति होके जे वो कार्यकाल में जौन लड़का नियुक्ति पौले बा उ जानता। 2017 से 22 ले नियुक्ति में पारदर्शिता बा एक नया पैसा घूस के कहीं नहीं खे आ आजू जौन रुपया केंद्र सरकार या प्रदेश सरकार आम जनता के खाता में देती है यह उद्देश्य जी कि राजीव गांधी जी प्रधानमंत्री के हैसियत से कहले रहनी कि हम 100 पैसा भेजी ले दिल्ली से तो 15 पैसा लोग के घर में आवेला। ये भारत के प्रधानमंत्री के कहल हो। आज ही हाल बानू कि चाहे किसान सम्मान निधि 2000 रुपया आवत होके साल में 6000 चाहे वृद्धा पेंशन आवत होके चाहे विधवा पेंशन आवत होके चाहे गरीब के मकान बनत होके कौनो ऐसा पैसा नहीं खे जौन 100 पैसा हो जाए चलत होके तो 99 पैसा घुसखोरिया तो चलता नहीं। हमारा मंत्रिमंडल में जौन भारतीय जनता पार्टी के मंत्रिमंडल बा चाहे केंद्र में चाहे प्रदेश में एको मंत्री पर भ्रष्टाचार के घूसखोरी के एको शिकायत आज ले मिलल होखे तो मीडिया से बानी हमसे सवाल पूछ सकीले। आ जहिया मंत्रिमंडल के केहू व्यक्ति पर घूसखोरी के आरोप लागी तहिया भारतीय जनता पार्टी के राजनीति कैला है कोनो अर्थ ना रह जाई। भारतीय जनता पार्टी दीनदयाल के सपना के साकार करे खातिर आइल बिया। अंत्योदय हमार उद्देश्य बा वह अंत्योदय जौन बा वही वजह से अंतिम व्यक्ति के उत्थान आ विकास खातिर है गरीब के राशन दिहल जाता। लोकतंत्र का है जी जनता द्वारा जनता के लिए। राशन महीना में लगभग कितना रुपए दिया था लगभग सरकार के द्वारा रुपया के बात छोड़ी ये 2 बरिस में ये देश में भूख से केहू ना मरल है जी ना तो भूख से मरे के उपाय के कैल हो माननीय मोदी जी कहनी हो अब माननीय योगी जी कहनी हो। कोरोना काल में भी जब कोनो रोजी रोजगार ना रहलो जनता त्राही त्राही करत रहली हो ओकरा बादो ये देश में भूख से केहू ना मरल हो। का नाम है रेल बेच देनी जेल बेच देनी सब। ई बताई
उद्योग के रुआ बात करतानी जी ओकर एक सीढ़ी हम पहले रुआ के ले चलब। रुआ नौजवान बानी, उद्योग कहाँ लाग सकेला जहाँ कानून के राज होके, ओइ जन उद्योग लगी। जी बिल्कुल। कौनो व्यापारी बनिया या व्यवसायी या उद्योगपति ओ जगह पर, ओ गांव में, ओ देश में, ओ क्षेत्र में, ओ राज्य में उद्योग कारखाना लगाई जहां कानून के शासन ना होके, गुंडा टैक्स लियात होके, माफिया टैक्स लियात होके, वसूली होत होके, ओ जो उद्योग ना लगाई। ना उद्योग वही जा लागी जौना क्षेत्र में कानून के राज होई, गुंडा टैक्स ना वसूलात होई। तो जोगी जी के अइला के बाद इनके हवा में लोग बुलडोजर बाबा नाव नहीं दिले, ये अरविंद पाठक नौआ नहीं न दिले। ये प्रदेश के जनता कहतिया बुलडोजर बाबा, काहे जी? लोग जनता त्रस्त रहल बिया फिरौती से। आ रौरा जौना विधानसभा के बात करतनी, विधानसभा में बैठल बनी, उ विधानसभा गन्ना के समस्या से जूझत रहल बा, गंडक के समस्या से जूझत रहल बा, आ गुंडा के समस्या से जूझत रहल बा। हम याद दियाई 91 या 93 में माननीय कल्याण सिंह जी के सरकार रहे तो बॉर्डर पर 7 गो पुलिस चौकी के स्थापना कराव रहे। वो चाहे तिनफेड़िया होके, चाहे बहादुरपुर होके, चाहे डिबनी बंजरवा होके, चाहे बरवा पट्टी थाना होके। न तो रेता क्षेत्र के जौन गुंडा रहले सो, रेता क्षेत्र के गुंडा वो यूपीओ में फिरौती मांगे खातिर चिट्ठी लिखो सा है जैसे फिरौती लोग दे दे, बड़े बड़े साहूकार लोग, आ केहू नाव ना बतावे। आज उत्तर प्रदेश में कानून के राज बा तो उद्योगपति एजा उद्योग लगाई, आ जब उद्योग लगाई तबे लोग के रोजगार मिली, आ लोग के रोजगार मिली तो लोग के परिवार सुखी रही। उद्योग लगावे खातिर यही प्रदेश में नू एगो एक्सप्रेस वे खातिर लोग झोंकत रहल, आज 5 गो एक्सप्रेस वे पर काम होता। बुंदेलखंड एक्सप्रेस वे, पूर्वांचल एक्सप्रेस वे, गोरखपुर लिंक एक्सप्रेस वे, ये सब एक्सप्रेस वे बनता जी। यही प्रदेश में 500 बरिस से लड़ाई चलत रहे नू भगवान श्री राम के जन्मभूमि के मंदिर वाला जी। आ 500 बरिस के लड़ाई जौन ए देश पर एगो कलंक रहे, उ लड़ाई भारतीय जनता पार्टी हुकूमत में आयल है तब सुप्रीम कोर्ट में पैरवी जल्दी कह के आ पक्ष में जब आदेश आयल हो हिंदू जनमानस के राम जन्मभूमि ट्रस्ट के पक्ष में, तो भारत सरकार माननीय उच्चतम न्यायालय के निर्देश के अनुसार ट्रस्ट बनौलसी हो आ भव्य मंदिर के निर्माण हो रहा बा अयोध्या में 500 वर्ष के। लेकिन आम जनता कहता कि वहाँ के बाहरी बानी असीम कुमार राय जी, अगर यदि विधायक बन जाता तो पता ना जनता के सेवा करम कि अपन हॉस्पिटल संभाले। हाँ, एक बहुत सही सवाल रुआ पूछनी। बाहरी आ भीतरी के जौन बात बा, हम पहले बतौनी है कि ई सीट एनडीए के निषाद पार्टी के खाता में बा जी। तो ये तो सही बा कि भारतीय जनता पार्टी के नेता माननीय योगी जी, अमित शाह जी, मोदी जी ई सीट अपना मन से कैंडिडेट नहीं दे सकत ना। ई डॉक्टर निषाद साहब के देवे कर। डॉक्टर निषाद साहब डॉक्टर असीम कुमार जौन विख्यात सर्जन होन, जिनके आमदनी हम खुद सुनी ले, लोग रउए सब बताई ले कि लाखों रुपया रोज ऑपरेशन से उनके आमदनी, बस विख्यात सर्जन गोरखपुर के होन। तो इतना तो पक्का यकीन बा कि रुपया कमाए एजा विधायकी करे नहीं खन आइल ना। उनका रुपया के गरज नहीं के, उनका सम्मान के गरज बा। खाली लोकल के जो होता कि लोकल के नहीं, वहाँ के दूर के बानी। अब हम बताओ तनी, वहाँ के वचन दले बनी, प्रतिज्ञा पत्र दले बनी कि जब हम विधायक चुनल जाए तो एजा वहाँ के आवास बनी। आ एगो नया बात बताओ तनी, जौन पहले से रुआ जानत हो, वहाँ के बेटी के बियाह यही विधानसभा में राजू राय के बेटा से भइल बा। तो जे अपन बेटिए विधानसभा में दे दिले बा, ओकरा कहतनी कि लमहारा बाबू, उ लमहारा नहीं के। तो आम जनमानस जान ले कि ओकर बेटी यही विधानसभा में बिया। हाँ, उ बाहरा के ना हो, भीतरी के हो, घर के हो, हमार समधी हो। अच्छा, ये 3 जना 4 आदमी गुप्ता लड़ल बड़लो तो ये का माहौल बनता माने के कौन पार्टी में लड़े? देखी, सामाजिक समीकरण के बात करब, ई टीवी चैनल पर बतियावे वाला विषय ना हो, लेकिन सामाजिक समीकरण के यदि बात करतो बनी रहुआ तो रुआ खुद कहते हैं 3 जने गुप्ता जी बड़े, समाजवादी पार्टी गुप्ता, कांग्रेस पार्टी गुप्ता, बहुजन समाज पार्टी गुप्ता, डॉक्टर के गुप्ता, राजू गुप्ता, बहुत तमाम सब बा, सब सम्मानित बा, सबके हम सम्मान करतनी। लेकिन एनडीए के प्रत्याशी जौन विख्यात डॉक्टर आइल बा, जौन अपन बेटी यही विधानसभा में दले बा, तो निश्चित जानी ई 1 नंबर पर बा।
आई जीतता आ जीत के हार के मार्जिन जानते नहीं जे कितना रही? कितना रही? 50,000 से ज्यादा नु जी। एजा लोग विधानसभा में वोट कितना पोलिंग होला लगभग? अरे भाई पिछला लोकसभा चुनाव में डॉक्टर रमापत राम त्रिपाठी जी एजा 1.25 लाख से ऊपर वोट पौनी। जी 1.25 लाख से ऊपर लाख से ऊपर पौनी नु तो इहो ओकरा से ऊपर वोट पावे जाता एनडीए के प्रत्याशी डॉक्टर असीम कुमार। विधानसभा में कितना लगभग? एक विधानसभा में अगर 2.25 लाख वोट पोल होता तो 1.25 लाख समझी कि डॉक्टर असीम कुमार हवन। आ 1 लाख वोटवा में ई सारा लोग कोशिश करता रियाज बनावता कि 2 नंबर पर के रही। आ कितना लोग के जमानत जब्त होई एकर तो बतिये बंद कर दी। अच्छा ये भाजपा सरकार में महंगाई बढ़ल बा किनारो वही ना ना ना, महंगाई बढ़ल बिया ओकर देन भाजपा सरकार के नहीं है ना। कोरोना बाटे, कोरोना बा, अंतर्राष्ट्रीय मुद्रा के दबाव बा, रोजी रोजगार के बंद भइल बा, फैक्ट्री के कम चलल बा कोरोना के कारण, ए लिए रोजी रोजगार के थोड़ा बहुत संकट बा। हमहू मानतानी के महंगाई बा, लेकिन मान ली कि यूक्रेन और रूस के युद्ध आज 5वां दिन चलता। पेट्रोल और डीजल क्रूड ऑयल के दाम जौन बा पहले जौन 70-69 रहल 100 के पार हो गईल बा। अब महंगाई बढ़ी ना, माल के ढुवाई लागी तो कुछ बढ़ी तो कुछ तो हमरो सहायक पड़ी, कुछ रहुओ सहायक पड़ी। परसेंटेज लगभग कितना बढ़ल बा? लेकिन इज्जत के 2 रोटी खाइल पहले जरूरी बानू। हम महंगाई से पीड़ित बानी खुद भी, लेकिन बहन बेटी की इज्जत के सुरक्षित राख के हम अपना घर में चैन से सूती, ई पहला जरूरी बा। बहुत महंगाई बा, बहुत बढ़िया भोजन बा। अब बेटी हमार कहीं केहू उठा ले जा, रुपया हम कमैले बानी बेटी के बियाह खातिर धैले बानी, केहू छीन ले जाओ, फिरौती मांग ले, लड़का के अपहरण हो जा, उसे तो निमन बा कि 2 रोटी कम खाई, सकून से जी। आ गरीब के भोजन मोदी जी या जोगी जी देता नहीं। ए महाराज 5 वर्ष में 13,000 14,000 अगर पक्का मकान अखिलेश जी दहले तो 43 लाख पक्का मकान जन बा जोगी जी दहले। मोदी जी के इच्छा बा कि हर के आदमी के, हर परिवार के एगो पक्का मकान दिया जा, और ओकर स्वामी के होता? महिला होती है। हर महिला जौन के पक्का मकान मिल जाता उ लखपति हो जाती। दीरा में देखा था कभी मकान उकान बोले नहीं, बहुत मैंने कहा कि इतना मकान मिले कि दीरा में भी बहुत लोग बाकी वंचित बा जगह। हाँ, मिलल प्राथमिकता के आधार पर सही बा कि इतना बढ़न जनसंख्या बा, बहुत लोग के अभी नइखे बनल, लेकिन ई मानत न बानी कि औरी कौनो सरकार में 70 साल में जौना गति से बनत रहल मकान ओकरा से तेज गति से इजा मकान बनता। अगर साल भर में वो 2000 बनावत रहे है तो हम 20,000 बनावता नहीं। 10 गुना के स्पीड में अंतर बा जी। लास्ट में हमारा चैनल के माध्यम से 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के जनता से का कहे? 331 विधानसभा तमकुही राज के जनता से हम अपील करतानी कि भारतीय जनता पार्टी, निषाद पार्टी या अनुप्रिया पटेल जी के पार्टी जौन बा ओकर संयुक्त प्रत्याशी डॉक्टर असीम कुमार राय साहब बानी। रौरा क्षेत्र में 3 तारीख के निर्वाचन होखे के बा। 3 तारीख के दिने पहले मतदान करे जाई, ओकरा बाद लौट के आई तो जलपान करी। आ कमल के निशान वाला ईवीएम में जौन बटाम लौके, कमल के निशान वाला के सामने अपन अंगुरी दबाई आ कमल निशान वाला प्रत्याशी जीती तो महाराज जोगी जी फिर मुख्यमंत्री बनब आ कानून के शासन आई, विकास के पहिया तेज गति से दौड़ जाई। यह हमार प्रार्थना बा मतदाता सबन से। ई सम्मानित मतदाता ह सब, संविधान में ये अधिकार मिलल बा अपन प्रतिनिधि चुने के। रउआ बढ़िया से बढ़िया प्रतिनिधि अपन चुनी। राउर प्रतिनिधि एनडीए के प्रतिनिधि सर्वोत्तम प्रतिनिधि बा, विद्वान बा, योग्य बा, ईमानदार बा। कमल के निशान के सामने वाला बटन दबाई, असीम कुमार राय के 3 तारीख के विजयी बनाई, जोगी जी के 10 मार्च के फिर मुख्यमंत्री के कुर्सी पे बैठाई। धन्यवाद। हमारा साथ में रहने यहाँ के अरविंद पाठक एडवोकेट जी, पूर्व जिला उपाध्यक्ष और वरिष्ठ भाजपा नेता जनपद कुशीनगर के। यहाँ तमाम बात कैमरामैन के साथ दिलीप दीवाना, युवा कवि। धन्यवाद।